हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। अमृत काकर हे? शंकर जी के। बल काकर हे? शंकर जी के। कइसे? जनम कोन दे हे? शंकर जी। अउ पटकत कोन ला हे? शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाग पटक दिस शिव जी ला, छाती में बइठ गे। दे दनादन दोय दोय भका भक शुरू गा। शिव जी जम्मो भांग के नशा उतर गे। शिव जी कथे, दुनिया में मोला महाकाल कथे, अरे टूरा मोर छाती में बइठ गे हे, सांप मन निकले रहय ते मन खुसर गे। ये बाबा, ये तो शिव जी नइ समझत, हमला का समझही? हाँ, खुसर हुई कहा सांप, सब खुसर गे। कइसे? शिव जी उठाई तनिया को चघ गे, भीमसेन के छाती में वो बइठ गे, दे दनादन दोय दोय भका भक ओ, हे नी? शिव जी पटके त सांप मन खुसरे, शिव जी भीमसेन ला पटके त सांप मन निकले, वो भिंभोरा खिया जात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों में लड़ाई छिड़ा थे, न भीमसेन घुसे, न शिव जी घुसे। शिव जी कहे लगे, दुनिया में मोला महाकाल कथे, अब एकर से मैं हार जाहूं तब दुनिया में मोर प्रतिष्ठित कइसे रहे? शिव जी उठाई पिनाक त्रिशूल अउ शिव जी, हे नी, भीमसेन के उदर ल मार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पिनाक त्रिशूल अउ शिव जी भीमसेन के उदर ल मार दिस। अउ जइसे पेट फूटिस नी, त सात घड़ा अमृत भरे हे, वो गोदगोदा बरोबर निकलत दादा। त एक बूंद धरती में नी गिरिस अमृत ह। सब ला अवशोषित करत का? पिनाक त्रिशूल। शिव जी त्रिशूल अवशोषित कर लिस, अमृत के रहत ले जीत गे, अउ अमृत के कण समाप्त होइस नी, भीमसेन फेर मुर्दा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धरिस त्रिशूल ला शिव जी, अउ चले लगे कैलाश पर्वत। सांप मन भिंभोरा ले निकल गे, देखे, शिव जी मार दिस कहा। त अउ रहय सांप ते मन, मारिस ते मारिस भइया, यहू पटके हे कस के ओला। कइसे? ये लाश फेर परे हे, अहेलमती लाश ल धर के फेर रोए लग गे, मालिक, तोला लाख मना करेंव मालिक, ते अमृत के पान मत कर मालिक, तोला लाख मना करेंव, तहूं मानबे नइ करे, चांटे सही करे। एक घांव जिया रहेंव, अब कइसे जियांव कहिके रोए लग गे, त शिव जी मारे। अइसे, अउ पति ल जियाना हे, तब कोन ला आराधना करिस ओहा? पार्वती के आराधना करत हे। कोन? अहेलमती। तब आराधना माता करे लग गे। पार्वती शिव जी ल कथे, मालिक, तोर भगत हे वो, हे नी? अब ते ओला मार दे, तिही वरदान दे हस, मरहा पति मिलही कहिके। कइसे? त संसार में भगत मन ल अइसने वरदान देबे त कोन तोर पूजा करे? ओकर जीवन कइसे सुखी रही? हे नी? ते ह नी जानस। उठा उठा पटके हे ते ह की। कइसे करबे मालिक, वो तोर गुस्सेलहा भगत हे। तुलसी अपने राम को रीझ भजो या खीझ। हे नी? जे प्रेम से राम कबे तभो उही पावर हे, अउ गुस्सा में राम कबे तभो उही पावर हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कइसे करबे, तोर गुस्सेलहा भगत हे महाराज, दया कर दे। तब तो शिव जी अउ पार्वती फेर प्रगट होइन। पार्वती मनइस शंकर जी ला। तब शंकर भोली पार्वती खड़े हो गे। अहेलमती प्रणाम करे लग गे, माँ, मोर मांग के सेंदूर ला त अमर बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी दया कर दिस, अउ हाथ अइसे करिस गा भोलेनाथ जी। हाँ, वो फटे रहय ते ऑपरेशन हो गे। उदर फटे रहय, एक दोतरी 50 डोमरी कही। कइसे? ये दे, मोरो निकलथे, फेर सुते रहे, सुते हे तेकर सेती नी निकलय। एला उठा त निकलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऑपरेशन हो गे, ऑपरेशन होइस, भीमसेन उठ गे, अउ उठिस अउ, हाँ, एक घांव मारे त मारे जोगड़ा कहि फेर डटत रहय गा। शिव जी पार्वती पीछू म चल दिस। पार्वती कथे, देख पार्वती, ते कहे त मैं जगा देंव दाई। अब ये दारी मारहूं नी, दुनिया में कोई नी जगाय कहिस नी। तब तो पार्वती कथे, कइसे करबे वो, तोर गुस्सेलहा भगत हे। पार्वती प्रणाम करत हे, हे नी, शिव जी घलो प्रणाम करिस, भोलेनाथ, ये अमृत ल पान करके मोला अहंकार हो गे रिहिसे, तोरे कृपा से दुनिया चलत हे, अब मैं तोरे अपमान कर पारेंव महाराज। कहि भीमसेन चरण वंदना करिस, अहेलमती अउ भीमसेन ये दोनों के दाम्पत्य सूत्र जोड़ दिस। हाँ, भंवरपाल राजा ल कथे, भंवरपाल, कइसे? ये तोर बेटी, हे नी? इही वरदान में पति रूप में पाय हे। ये कोन हे जानथस? पांचों पांडव भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन, एकर असन तोल दमांद नी मिले। कइसे? अउ भीमसेन, ए अहेलमती असन तोल पत्नी नी मिले। एक दूजे के वरदान ल सफल करे बर मैं तोला मिलाय हंव, अउ आज ले तुमन पति पत्नी, हे नी? हाँ, भंवरपाल राजा कथे, अइसने दमांद मिल जाय त दुनिया के उद्धार हो जाय। कइसे? हे नी? जे ससुर के बकला ओदार दे हे, हे नी? अब दमांद बन गे, अब कोनो नागलोक में आक्रमण करही, हे नी? त शिव जी नी घेपही त दूसरा ल घेपही हे। त इही दमांद ल खड़े करहूं ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहेलमती हे ना, अउ भीमसेन के तामपत सूत्र जुड़ गे। नागलोक में भंवरपाल भूरी नांगिन आशीर्वाद दीन, शिव जी अउ पार्वती आशीर्वाद देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नागलोक में, हाँ, शिव जी पार्वती आशीर्वाद दिस अउ शिव जी एक ठन नाम धर दिस भीमसेन के, भीमसेन ते अमृत पान करे रहे, अउ अमृत पान करे रहे त मोर त्रिशूल ह तोर उदर ल परिस, एकर सेती तेरा नाम वृकोदर होगा। बोल गुरुदेव भगवान की जय। तब भीमसेन के नाम घलोक धर दिस शिव जी, हाँ, आज ले तोला वृकोदर के नाम से जाने जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल से उदर में प्रहार कर दिस ना, एकर सेती शिव जी ओकर नाम वृकोदर धर दिस। कइसे? अर्जुन धनुष बाण चला के सुब्रत सुमन ला अभिषेक कर दिस, एकर सेती शिव जी ओकर नाम धनंजय राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बाला ज्योतिर्लिंग में घलोक एक ठन मल्लिकार्जुन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 ज्योतिर्लिंग में एक ज्योतिर्लिंग के नाम मल्लिकार्जुन। कइसे? अब एक ठन ज्योतिर्लिंग के नाम भीमा शंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कृपा हे, जे ओकर सानिध्य में रथे, भगवान ओला नाम प्रदान करही। कइसे? यश के प्रदान कर देथे वो, अतक पन भोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे जी। तो सावन के पर्व में सुंदर आप मन कथा का आयोजन करे हो, हे नी? अब बाबा कुटी, भगवान के कुटी, इहाँ जे कथा श्रवण करिस नी, त कैलाश के पुण्य मिलही, मैं बता देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन्य हे हमर आयोजन करता, हे नी? हाँ, जो अतका बड़ संयोजन बनाइन, हाँ, हमर सेठ जी, हे नी? केसारी सेठ जी, हाँ, अउ पंडित देवता मन ला, अउ जतका भी प्रमुख, हाँ, इहाँ का आयोजन करता हे, ओमन ला धन्यवाद हे, जो सावन के मास में आज कार्यक्रम आप मन रखे हो। अब बड़ा मुश्किल से तय होइस हे, ओकर कृपा होइस त। अभी मार्च तक मोला एको दिन टाइम नहीं हे, 20 मार्च तक फुल हे, हे नी? लेकिन एक कैंसिल हो गे आज तक, फेर इहाँ फिट हो गे, भगवान थोरे कैंसिल करे हे, आदमी करे हे कैंसिल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो चलो आरती की तैयारी हे ना, आरती जला के ले आओ। आरती होन दे न कने, आओ बैठ, बैठ। ते काबर दुर्गा मैया की जय। हाँ, अभी एकर का ठिकाना हे दादा, कब मरबो? अब तो अउ ठिकाना नहीं। पहिली के मन तो अब्बड़ जी, अब अभी रंग रंग के बीमारी, वहाँ का कोरोना का ये हे, जे पात हे ते। अउ डेमोक्रान अउ डोरी ह तो अगवा हो गे। फांसी होई अउ डेमोक्रान पियई। कहीं लइका मन ला गारी दे दे, अब कम मोटरसाइकिल चलाही तो मरत ले चला। ता गुस्सा गुस्सा में, आ तोर जीव जाही, दूसरा का जाही। कतको बड़ विपत्ति आ जाए, हे नी, मरे के रद्दा ल भर मत अपनाए आदमी। अरे, अतका बड़ भवसागर हे, कहाँचो चल दे, जियत तो रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े राजा मन के राजपाट चल दिस त ओमन मरिन? नी मरिन। हरिश्चंद्र राजा ला कइसे बीबी बच्चा ल बेचना पड़ गे, अउ अपनो नौकरी लगना पड़ गे मसान गड्ढा। ओ मर जातिस त इतिहास में नाम अमर होतिस ओ। राजा नल सब ल जुआ म हार गे अउ बनवास निकल गे, हे नी? राजा नल ल बिपत परे, तब भूंजे मछरी दहारा म कूदे कथे, सुकसी कूदही, हे? सुकसी कूदही दहारा म। त भाई करम अउ साथ नहीं देत हे, वो विपत्ति के समय, वो समय काटव, भगवान अच्छा समय देबे पर, हे नी? सबर दिन सुख नहीं मिले, न सबर दिन दुख नहीं मिले, वो समय काटे ल जानव त तो, त एको कनी दुख होई नहीं त आदमी मैं नहीं रहंव बहिनी, मोला मारथे, मैं मरहूं अब, ले जा, रो, जा, जा, तोरे जीव जाही, ओकर का जाही। सबर दिन का मारतेच रही। कइसे? अउ समय बात विपरीत हे समय, बड़े बड़े असन ला, भगवान असन ला समय भोगे लाग गे, त का हमन ला भोगे नहीं लागी गा? हमन ला दुख अउ सुख ला भोगना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।